आ जाई बे। सुणे के? आई। आज वार होण लाग रही है। बस आ गई। यो फोन संभाल ली, कदे गेर दे इसने। चलूं? चलो। बैठ गई के? हाँ। ये जा रहे बालक। बीमा करवा रख्या ना, तू किते रेल तल जाए कट जाओ, तेरे तै बात करूं मैं। पकड़ो। आ जे हड़ा मुंह तै मुंह लगा के, बेशरम आदमी। ले, सारा पाणी पी जाइए रियो। पाणी बहुत कम पियो सै तू। माँ, किसा पाणी है यो? नून का अर चीनी का पाणी सै, सही रहवै है बीपी में। मेरे पै ना पिया जांदा। इसका झाड़ा लगवा ल्या माँ। भाई, सारी बीमारी के झाड़े तै ठीक हो है। तो दवाइयां तै भी कोनी होंदी, गर्मी और कर जाएंगी इसकै। किमे तो जात्थर घणा ले रही है, उठागा इस पर किमे। तो किमे खा तो कोनी, मैं क्या करूं? ये ले, तो पाणी भी कोनी पिया जा। मरेगी माया, बीच बिचाला रंडवा करके। नई बहू टोह, दूसरा ब्याह करना पड़ेगा। ले पी ले। अर तू चल्या जा ढिंगर, बेतुकी बात ना करया कर सारी हाण। Our new बता, दूसरी ले आई, उसका भी जो दिक्कत होगी, फिर के कर लेगा? फिर के करना था, फिर बाबा ही बनना पड़ेगा, बहू ही नहीं डटेंगी तो। ए भगवान, ही जबान ने डांट लिया कर। बाबू कित है? ले। आड़े होगा, मैं तेरे बाबू का गेल गेल हांडू सूं। हम हांडांगे गेल गेल, तू क्यों हांडा माँ, तू बहुआं गेल हांडे। तो हांडूंगी, मन्ने तो बहुआं धोरै रहना सै, रोटी खाणी सै, ये काम आऊंगी। तू आराम कर ले बेटा थोड़ी सी, हैं? आ ले, सेब काट ले, सेब खा ले। चल बाबू, घरां चल। इतनी पीणी जरूरी है के? कितने बै नाट लिए तेरे तै, मत पिया कर, मत पिया कर, पर तू है कति जमा नहीं सुनता। बेरा तन्नै मैं क्यां ताहीं पियूं हूँ? बता बाबू। मन्नै अपनी औलाद पे भरोसा कोन्या। अरे थारे हाथां मरने की बजाय पी पी के मर जाऊं ना, वो बढ़िया है, मुक्ति मिल जाएगी मन्नै। बाबू, किसी बात करण लाग रहा है, क्यों अपने आपे ने खोण लाग रहा है? तन्नै म्हारे पे भरोसा क्यों कोन्या? हम औलाद हैं तेरी, समझेंगे। किमे दुख सै तो तू म्हारे तै बता नै। दुख यो है, तेरा बाप सूं मैं। बाबू, देख, लोग मजाक बनाण लाग गए गाम राम में। आ कुंडू देख कितनी दारू पीवे है, और औलाद ने जमा भी न्यू कोन्या अक भाई इनका बाप पीवे है अर छुटवा दे। बाबू, हमने कितनी कोशिश कर ली, रोज तन्नै ठा ठा के ल्याण लाग रहे, और के करें? किमे सेवा में कसर हो, किमे चीज ना मिलती हो, तू म्हारे तै बता। अर तेरे भीतर जिस बात का भंभीरा पाक रहा है, तू वा बता दे कम तै कम। हर एक समस्या समाधान है बाबू धरती पे, पर किमे ना ए बताओगा तो क्यूकर काम चलेगा? मेरी समस्या का समाधान थारे धोरै कोनी। तो किस धोरै है बाबू? जिस धोरै है उसका नाम बता दे, उड़ै चाल पड़ेंगे। इस धोरै। ना बाबू, आज के बाद पीवे नहीं का बाबू। क्यूकर पोज बना खड़ी, फोटो उतरवाओगी? हाँ, फोटो उतरवाऊंगी तो आड़े मैं खुद भी उतरवा ले, काम कोनी दिखदा? तो के काम करण लाग रही है? पाणी इस मानता कोन्या, पकड़े खड़ी क्यों? आओगा ना पाणी। पाणी तेरी मौसी का छोरा है जो तेरे कहण तै आ जाएगा? घर में रहवे ना, जब बेरा पाटे, पाणी का वार सै आज। अरे छोड़ इन बातां ने तै, मैं न्यू कहूँ था किमे बात सै जो बाबू के भीतरले में बैठ रही है, बता नहीं रहा। अर जब तक उस बात का नहीं बेरा लागेगा, अपने तो कुछ ना मिले। फिर भी के चाहो हो? उनके गोड्डे के सहारे मैं बैठ जाऊं जाके? इसा मारूंगा दड़ा के, बोलण का लखण कोनी तन्नै तै। तो बात थम बूझो ना के अर के नहीं। तू कई बार बूझ ली, बता तो ना रहा। सोने के अंडे देण वाली मुर्गी सै, कई बार बूझ ली, अगले का पां पकड़ ले, बूझ ले के बात सै अर के नहीं। अरे पां भी पकड़ लूंगा मैं, हाथ भी जोड़ लूंगा, पर तेरे बस की कोन्या किम्मे भी, या धोली पोशाक पहर के ना हांडे जा गाल में। अरे धोली पोशाक की बात कोन्या, वो बाप सै मेरा, कोन्या भेद दे। और मेरे तो सारे भेद बता देगा। ये बकवास तो करे ना, जब बूझणे हैं बाबू तो आपे बात कर ले, मेरे लायक कोई काम सै तो बात कर। अरे लुगाई है तू मेरी, साथ तो तन्ने ही देणा पड़ेगा, मैं एकला के कर लूंगा? मन्ने भी बेरा है, एकले पे तेरे पे कोई से भी चिट्टे कोनी पाड़े जाए, तेरा साथ सूं चाहे किम्मे कर ले। हाँ तो ठीक सै, ये होई ना लुगाई मर्द आली बात। चल रोटी घाल दूं। यो पाणी आ गया धरी बे? आ जाऊगा, घणी पाइप पड़ी इसके अंदर, कोनी लिकड़े। देख ले कदे लिकड़ जा रही है, सारे गोसे तेरे भीज जा। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। के चाहवै तू? तन्ने के लागे? तेरी इन हरकतां का मेरे ऊपर कोई असर पड़ेगा? अपनी हालत देख और मेरी देख। कल्ले मर जावांगे, छड़ के ना जा। दूर रह लिए, मेरे नजदीक आने की कोशिश मत करे। इन बातां का अंजाम बहुत खतरनाक होया करे कुंडू। कुंडू कोई काम करे, अर वो भी बिना खतरे का। तू है इसी जिंदगी पे जो तेरे नजदीक ना ला सके। मन्ने इसा लागे है, आज तै 28 साल पहले जो तेरे मार पड़ी थी ना, तू भूल गया। तू मार की कह है, जब जब भी जुबान पे तेरा नाम आवै सै, मन्ने सांस आवै सै। अरे बावली, तेरे नाम के बिना तो सांस भी ना आंती कुंडू ने। तेरे सांस बहुत थोड़े रह रहे हैं, गिण गिण कर लिया कर, कदे जल्दी खत्म हो जा। फिर खत्म कर दिया ना। ऊं भी तेरे बिना जिंदगी में रह के रहा है। ना रहेंगे सांस, ना रहेगी तेरे ते मिलण की आस। ओ बावली, अरे बहुत प्यार करूं तेरे ते, मर जाऊं तेरे बिना। बाबू, के इस उम्र में ये काम शोभा दे तने? बेटा, जिंदगी में हर एक आदमी का जुनून होया करे। यो है मेरा प्यार। ओ बाबू, तेरे जुनून के चक्कर में घर की कूण हिली, लखा ले उसकन भी। बेटा, मन्ने भरोसा है तेरे पे, पर इसा लागे है तन्ने अपने बाबू पे भरोसा कोन्या। मैं जिंदगी में कदे इसा काम करूँ ए कोन्या अक मन्ने नीचे पड़ना पड़े, तमने झुकना पड़े। काम इसा करूँगा, तेरे वारे न्यारे हो जाएंगे। ओ बाबू, हो लिए मेरे तो वारे न्यारे। तू एक काम कर, घरां चाल, जै आड़े गाल में किसी ने सुन ली ना ये बात, पहले वारे न्यारे मेरे करेगा, पाछे तेरे। अर मैं ना चाहता कि इसा को काम हो। बात सुन। उठ लिए आप आज? जिसी तू दवाई दुआवै है ना, अर जिसा दिखावै है, उन दवाइयां का हिसाब तो इतना ही उठ्या जागा। तो इसी बात करण लाग रही है, जणा मैं किमे कमांदा ए कोनी। सारा ढूंढ चला राख्या मन्ने। सही कह है, तू घर क्यां ने पालन लाग रहा है, किमे बाबू डिगा दे रुपया ने, मेरे खातर के बचा है, किमे भी ना। तो मैं तेरे खातर पाल्या था उन्हें। डगा दे तो मेरे डगावै है, किसी और के डगावै है? तो मन्ने क्यां खातर ब्याह के ल्याया था? बोल, दे जवाब मन्ने। जिस तरह अपने घर की एक जिम्मेदारी ओट रहा ना, न्यू मेरी भी जिम्मेदारी तेरे ऊपर है। अरे तो मैं ओट रहा हूँ देवी तने, अक तेरी जिम्मेदारी कोई और ले रहा है? नाम भी बता दे उसका। नाम तो तू बता, तेरा कित जी लागण लग गया इब? मेरा जी तो इब बाब्यां में लागण लग गया। इसा जी करै सब किमे छोड़ छाड़ के और किते ऊंची ही जगह पर जाके बैठ जाऊं। चला जा ना आड़े तै, क्यों मेरा दिमाग खराब करण लाग रहा है? पहले ही आसंग कोनी, और अपने बाप ने संभाल ले, कच्छा कच्छा में खड़ा है वो पजामा काढ़ी। हेलो, ओ मैडम। हाँ, बोल। वो ट्रैक सूट वाली टी शर्ट लेके दिए। कित जागा? शरीर पे ध्यान देणा मन्नै इब्बे। आज रेस मार के आऊंगा, जॉगिंग पे जाऊंगा। डट जा नै, क्यों अपणी बेइज्जती कराण पे तुल रह्या है? अर गेल्यां मेरी, पहले तो दाब में थी, अर इब कोन्या। दो छोरे हैं अर दो बहू, आडा गेर के तन्नै इसा छांगेंगे, तेरै समझ में नहीं आवैगी। जिंदगी में आज ताईं तन्नै मैं कुछ समझ्या ए कोन्या, अर ना तेरी औलाद नै। क्यों? चमचे हैं तेरे? हाँ, तेरी बात मान ले तो सै ठीक है, अर साची कह दे तो मेरे चमचे होगे। शर्म आवै किमे थोड़ी घणी, हैं? बहू बेटे का घर सै देख, कच्छा कच्छा हांडण लाग रहा, शर्म तो कोनी आंदी होगी जमा ए। माँ, क्यों रोले कर रही तू? जा, मैं बात कर लूंगा बाबू तै। अरे के बात कर लेगा, हैं? यो गाम में का आया होगा, हैं? किसे नै टोक्या भी होग्या, लोगां के उलाहणे हमनै मिलै सैं, तन्नै नहीं। अरे चश्मे लगा के तू कड़क, हैं? एक बात बताऊं सूं। माँ, तू जा नै। चश्मे कै हाथ लगा दिए, आज पाछै मत लगा दिए। कोनी लावै बाबू, कोई हाथ कोनी लावै, ना तेरै लावै, ना तेरी चीजां कै लावै। तू कटूलण लाग रह्या सै, इसनै घर ना ल्याइए, कोई और देखेगा, बेइज्जती करवावैगा यो। हाँ। के बात हो रही है, तू मन्नै बता दे। के समझणा चाहो तू? अरे बाप मान्या हूँ आज ताईं, कदे टाइम लाग्या तमनै मेरे धोरै बैठ के बतलाण का, मेरे भीतरले की बूझण का? तम तो बस न्यू सोचे जाओ, अक बेवड़ा है, पड़ा रहेगा। बाबू, मैं सारी समझूं तेरी, इब लिख के दूं के? क्यों खामखा की बकवास करण लाग रह्या है? तेरै बेरा है, मेरे भीतरले में कितने राज सैं। अरे मैं किसे तै कहण जोगा भी कोन्या, ना फूट सकता किसे के आगे। जिंदगी नरक बण रही है। बाबू, ला मैं धरूं तेरे सर पै हाथ, तू मन्नै बता, मैं तेरी सारी समझूंगा। जा नै, मेरा दर्द, मेरा दुख सिर्फ मैं ही समझ सकूं। अरे मैं भी तेरा ही सूं, पड़ोसियां का कोनी खड़्या। किमे बतावैगा तो तेरा घालूंगा, बतांदा किमे सै नहीं, राज सै, राज सै। 10 साल तो मन्नै होगे सुणते या बात। सारी तनख्वाह तेरै मैं काढण लाग रह्या हूँ। घर आली नै बिंदी के रुपये कोन्या, तेरी गिरी ए पूरी कोन्या होंदी मेरे पै। बहुत बढ़िया बेटा, बोझ बण गया मैं थारे ऊपर, हैं? अरे पाल पोस के इतना बड़ा करया, इतने रुपये लगाए थारी पढ़ाई के ऊपर, नौकरी में रुपये भरे, जब उनका हिसाब किताब मैं मांगण लाग जाऊं, फेर कौन सी कूण बड़ैगा तू जाके, हैं? हिसाब किताब नै बाबू इसी रियासत कोनी लाग रही थी अपणे गेल्यां। चार किलड़े थे उनमें कै एक रह रह्या सै, तीनां नै तो खा गया। फेर एकला खा गया? हम खा गए। नहीं, घर नै नहीं लगाया, ढूंढ बणाया। बात बता के जाऊं, दोबारा नहीं बूझूं, आखिरी बार बूझणा हो, तन्नै मेरा बेरा है, मैं एक बार बूझ्या करूं। बता दूंगा फिर, तेरे तै हाल तै ना लिकड़ै उस चीज का। काढ दूंगा बाबू, क्यों, बता तो सही। भाई साहब। गिरवाओगा के? भाई साहब, मेरे बाबू को दिक्कत हो रही है, मदद चाहिए भाई साहब, आओ ना एक बार, आइयो भाई साहब, करियो खड़ी। अरे डट तो जा फिर। हाँ, भाई साहब। चाबी क्यों फेंके, साइड में कर दे। साइड में भाई साहब होती रहेगी। चाबी दे। ले भाई साहब, चाबी भी दे दूंगा बड़ा। चलो भाई साहब। अरे तो डट जा, के बात हो, बताओ भी ना। चल। किमे बात भी तो बताओ भी तो। अरे बतावांगे बात भी। यार छोड़ तो सही, ये धक्के क्यों मारण लाग रहा तू मेरै? लग गए नै। बाबू, देख, यो था ना। 28 साल हो लिए इस दिन की बाट देखते नै। मतलब के तेरा? तेरी जिंदगी की एक एक मिनट का हिसाब किताब रख रख्या मन्नै। अरे, इब तेरा टाइम पूरा हो लिया। देख, ऊपर लगा, ओ राम, तेरी बाट, बाट देख तेरी। कुंडू की दी होड़ मौत, कसाई की दी होड़ मौत तै भी खतरनाक होया करै। घबराओ ना। बाबू, मेरा ऐसा जी कर रहा है, इन्नै हरामजादे नै पहले खूब पीटूं अर फेर मारूं। ना बेटा, तड़पाण की कोई जरूरत कोनी। आखिर में मेरी आशिकी का लोग सै यो। अरे, मेरे बाप की ढब्बण के लोग तो, तन्ने शर्म नहीं आई रे? इब्बे तो नहीं मरया भाई, पर ये मरेगा। यो है सफलता की सीढ़ी पे पहला कदम। पहला कदम है। इसकी छाती पे पां धर के सब तै पहले तो इसकी बहू नै कब्जाऊंगा। ठीक है। फिर इसकी छोरी नै कब्जाऊंगा। हाँ? हाँ। और फिर जो इसका, वो मेरा। ठीक सै बाबू, अभी तेरा ए खून हूँ, तेरे दे निशाना चालो, हमें चिंता ना करिए। अर तू के कह था, अक बेटा कदे बेइज्जती करवा दे तेरे तो ना मरे। देख, देख बाबू। चल। इन्हें खा जाएंगे डाकू ते कहते, इसे ने बेरा भी ना पाटे। भाई, भाई, आ बाबू, नई कहानी लिखेंगे आज तै। सबसे पहले तो ठेके पे चल। चल। नाश करा दिया बाबू तने, माणस मरा दिया मेरे हाथ तै। अरे तू शेर का छोरा है, बेलूरा कद तै बन गया? अरे जब गाड़ी चाले ना बेटा, ये छोटे मोटे कीड़े ते टहरा तराते रह सै। मन्ने कुछ अच्छा नहीं लग रहा बाबू। थोड़ा आराम तो बोल ले, कांड करे पाछा आदमी ने कालजा करड़ा कर लेना चाहिए। हाल देखिए, तेरे तो पसीने ना सूखते। हट, आजा। संजय, क्यों रह तेरे? कुछ ना, सब ठीक है। तेरी हालत देख के तो ना लगता ठीक सै सब। के बात सै, बता मन्ने। कह दी ना हमने, सब ठीक सै। क्या की खड़क सुनवाओ इसने? कमीण, इसका चक्कर में किमे नशे पते तो नहीं बेचण लग गया तू? कदे उल्टे काम में बड़ गया हो? माँ, इसकी हालत देख के तो नू लागे है, इसने जरूर कोई गलत काम करया है। देखिए हाथ किस ढाल कामण लाग रहे हैं। इस दिमाग ने थोड़ा कम चलाया कर बोड़िया। गाम में गिरड़ी ठाणे का कंपटीशन था, छोरे ने एक हाथ तै गिरड़ी ठा दी, आंगा घणा लगा दिया, छाती कांपण लाग रहा। दोनों जणी जाकर दूध ल्या छोरे खातर, हल्दी कर लिए। ठीक सै। देख, पैर भी ना टिकते, थोड़ी पी लिया करे। बकवास करे। जे इन्ने बेरा लाग गया, फिर क्या होगा? अरे, किमे बेरा ना लागे। तू बस बेटा, दूसरे काम की तैयारी कर, उसके नगा टेक ले जिसका काम तमाम करना सै। जुकर इसका काम तमाम करवाया है ना, मेरे तै ना हो, अपना दिमाग लगा के अपने आप कर ले। कद बड्डा होगा रे तू, हैं? गोदी में बैठा के झुलाए जाऊंगे, सारे काम न करने पड़ेंगे। डाढा पाल रख्या, मर्दा की निशानी होया करे या। नामर्द दिखे मन्ने तो तू। कोई बात ना, तू खुद मार, मैं तेरा साथ दे सकूं हूँ। माँ, कित्ते ते बाबू का कोई बेरा ना पाट रहा। तू मन्ने नू बता, बाबू की किसे गैल कोई दुश्मनी तो ना थी? ना लाडो, तेरा बाबू तो गाम का जाणा माणा आदमी है, सबके फैसले करवाया करता। पूरे गाम में इतनी इज्जत है तेरे बाबू की, उस गैल किसकी दुश्मनी हो सके है? माँ, तो तू मन्ने पहले फोन करके बता देती, मैं पहले आ जाती। मेरी इस पढ़ाई लिखाई का के फायदा, जब म्हारे घर तै आदमी गायब होण लाग रहे हैं। बस लाडो, नुए सोच के फोन कोनी करया कि सांझ नै आ जाएगा, तड़के आ जाएगा, आज आ जाएगा, काल आ जाएगा। पर मन्ने नू ना बेरा था कि इतनी बाट देखनी पड़ेगी और फिर भी कुछ बेरा नहीं पाटेगा। मैंने थाने में भी रिपोर्ट लिखाई, उनने भी बस गुमशुदा का केस दर्ज कर लिया और नू कहे तफ्तीश चल रही है, कुछ बेरा पाटेगा तो बता देंगे। पर उनने नू कौन बतावे कि मन्ने तो इस घर में एक एक पल काटना मौत हो रहा है। माँ, मन्ने तो अपनी हर कोशिश कर ली और सारे फोन घुमा लिया, पर बाबू का कोई भी पता ना चल रहा। अर बाबू तो बिना बताए कदे घर तै बाहर कोनी जाया करता। ना नू समझ में आ री कि बिना बताए इसा कित चला गया जो इतने दिन लाग गए उननै आण में। समझ में तो मेरे भी ना आ रही लाडो, पर इब अपने धोरै इंतजार करण ते सिवाय और कोई चारा कोनी। माँ, इंतजार करण के अलावा और कर भी के सकां हां? जो भगवान ने किस्मत में लिख राख्या है ना, वो तो होके ही रहवेगा। बस मैं तो भगवान के आगे नूए हाथ जोड़ूं हूँ कि तेरा बाबू जित भी है, जिस भी हाल में, बस जल्दी से जल्दी घर नै आ जा। यो घर मन्नै खाण ना आवे तेरे बाबू के बिना। आओगा माँ, तू नू ना करे, तू ही तो मेरी हिम्मत है, तू ही टूट जागी। मैं के करूं, मेरे मन में ओले ओले ख्याल आवे। बाबू, या कौन सी हरकत सै? हरकत तो इब करी कड़े सै। क्या हो रहा सै? ना सुणे के? माँ! कोई कोना अड़ै, सिर्फ तू सै अर मैं सूं। बेटी लागूं मैं तेरी, तेरे बेटे के ब्याही आ रही हूँ। बेटी के मेरे पेट पाड़ के जाम राखी है? अरे जान है तू मेरी। जमा बेशरम हो रहा है। के बात है बाबू? बाबू धक्का मारा। अरे शर्म कोनी आई बेईमान लुगाई तने? अरे डूब के मर जा, बाप समान है यो। डूब के तो बाबू ने मरना चाहिए। मैं जीने काट दूंगा। क्या हो रहा है? देख ना माँ, मेरे बाप हाथ आण लाग रही है। अरे इसी लुगाई का करूंगा भी के मैं? मैं तने जीते मार दूंगा। तेरे बाबू ने बुझ कर आ कैसे? बाबू, बात के है? बेटा, कुछ कोनी, बाहर तो आया था और बोड़िया तो मैं बोला, "घारे पानी टेक दे।" धक्का मारा मेरे, नू बोली, "तन्ने ही फूक दूं।" बाबू झूठ बोलने लाग रहा है। बाबू ने मेरे दोनों हाथ पकड़ लिए और मेरी गैल जबरदस्ती करने की कोशिश करा था। बेबुद्धि की लुगाई, यो सब बोलण तै पहले तेरे मुंह में कीड़े कोना पड़े के? अरे यो बुजुर्ग माणस 55 साल का, यो तेरे पर गंदी नजर डालेगा, हैं? अरे खोट तो तेरे में है, तेरे में। सारा बेरा हमने। दूधिया कानी तू क्यूकर लखावै थी, हैं? और रीडिंग लेण आया था उस दिन, उसके ना, मैं सारी जानू हूँ। बकवास नहीं। बकवास भी मैं करने लाग रही हूँ। जो कान मार दूंगा। तन्ने अपने बाबू के हरकत का कोनी बेरा। मन्ने ना बेरा, जाम रहा हूँ इसका, मन्ने बेरा है। मेरी माँ भी घर आई थी, और तेरे ते सुथरी, देख, पर दूसरी और है, उसके तो ना लखाया हो, उसके तो कोनी करी इसने गलत हरकत। अब चुप हो, शक्ल की ना सूरत की। भाई। हाँ। सारी चीज बर्दाश्त थी, बाप पे यो इल्जाम बर्दाश्त कोन्या। बर्दाश्त तो मेरे पे भी कोन्या। अर दिव्या, दारू जरूर पियो तेरा सुसरा, पर इतनी घटिया हरकत कोन्या कर सके। माँ, मन्ने कोई शौक सै के अपनी इज्जत की नू वीरान माटी करवाऊंगी? बाबू ने हरकत करी सै, जद मन्ने बाबू का नाम लिया है, और तम शायद मेरी बात पे यकीन करो। के कह यकीन करूं? अरे मैं, तू गंदी नाली का कीड़ा है, तेरा ना तो कुछ समझ में आवे और ना तू समझण खातर तैयार। तेरा वो हाल करूंगा मैं, तू सपने में भी नहीं सोच सकती। समझ में तो आपके ना आ रही, दिन रात यो मुंह दिखाई दे पीण ने। समझा ना, तो समझा ना मन्ने, समझा ना। अरे रे, समझा। मर जाएगी। समझा। इसकी कहोड़ी बात तो किसी ने ना दिखेगी। मरे तो कौन है ना, मैं मारना तो चाहूं। मार दे, मार भी के सके है। लिकड़ जा, लिकड़ जा। ना। जा। दिव्या, आए, के बात होगी? बेबे। के हो गया? रो क्या तू? हैं? के बात होगी? कोई जीणा कोनी लुगाई का, कोई यकीन कोनी करता मेरी बातां पे। तो के होया भी होगा, बात तो बता मेरे ती। हैं? मैं गाय की सानी पे हूँ थी, बाबू ने मेरी गैल। बस या एक कसर रह रही थी, या भी पूरी कर दी आज। चुप हो जा, तू रो ना। तेरे जेठ ने भी यकीन कोन करा मेरे ऊपर, उल्टा मेरे ऊपर ही हाथ ठा दिया। न्यू बोला, ये शकल ना दिखाइए मेरा ते। तो इसमें तेरी गलती थोड़ी है, गलती तो उनकी है जो वे अपने बाप पे इतना भरोसा कर रहे। और तू चिंता ना करे, मैं बात करूंगी उनते। कोई फायदा कोनी किसी ते बात करण का। अर तू जा, मन्ने एकली छोड़ दे अड़े। ना, मैं कोन छोड़ूं तन्ने, रोवेगी तू। तन्ने मेरी सौगन, तू जा यां ते। घरां इतनी बड्डी बात हो रही अर थम आड़े बैठे हो, ध्यान कोन देणा घर कानी। क्या की बात हो रही? बेरा कोनी थमने, दिव्या का साजो होया है। फिर? फिर के? वो उनका आपस का मैटर है, आप सुलटेंगे। और गलत के बात सै इसमें? बाप पे इल्जाम धरेगी तो सुणे भी गी। झूठा इल्जाम लगा आपने। कोई भी लुगाई इतनी नीचे कोनी गिरे अक वा अपनी इज्जत पै दाग खुद लगवावेगी। हाँ, तो मेरा बाप गिर गया इबे। के कहना चाहो तू? मैं तो यो ही कहना चाहूँ, आज तू किमे बोलदा कोनी ना, काल ने तेरी चुप्पी का कारण घर का नाश हो जाएगा। तू अपना तो बसा ले। मन्ने तो बसा राख्या है। तो दूसरे की चिंता ना करे। क्यों चिंता ना करूं, घर का हिस्सा है वा। अगले के रिश्ते में इतना विश्वास ए कोनी, तो विश्वास मैं पैदा करूंगा के? मैं सिर्फ तेरी मेरी बता सकूं हूँ, दूसरे की नहीं। तो वा दूसरी थोड़ी है, उस खातर बोलण का भी तो हक बणे है। अर जे कल नै या कहाणी मेरे गैल होगी, फिर के करोगे? अर मन्ने तो उस बाबू पर जमा भी भरोसा कोनी, बेवड़ा है, पी के कर भी दी होगी हरकत उसने। थमने कोनी, मन्ने है। जा इब। दिव्या ए, संजय, अरे उठ ल्यो। संजय, हट टिंगर, देख खड़ा है, न्यू कोनी इसने जगा दूं, काम पड़ा सारा। दिव्या ए, दिव्या, अरे या बोलती कोनी। मधु ए, मधु, के हो गया रे? या बोलती क्यां तै कोनी? मधु, देख ये दिव्या कोन बोल, बोल सा तेरे कटा खड़ा हो गया तू। दिव्या, आए। माँ, आए, क्या हो गया? बोल ना। दिव्या। माँ। दिव्या। बेरा कोनी माँ, मैं सूता उठ्या, जब के नुआ पड़ी है, कुछ कोना बोलती। माँ, मेरे तै भी इसने नुए कही थी, अक मन्ने मेरे हाल पर छोड़ दे, चली जा मेरे धोरे तै। गलती मेरी ही रहगी, जो मैं इसने एकली छोड़ के चली गई। अर जे किसे की इज्जत पर नु वार करोगे ना, तो नुए लाज ठाओगे। अरे माँ, तू तो खुद एक लुगाई है, तन्ने तो इसका दर्द समझना चाहिए था। मैं तो न्यू सोचूं थी, बस या नुए करे, इसकी बात पर ध्यान ना दिया। पर नु ना बेरा था कि या नु सोच जाएगी। सब किमे खत्म हो गया। ढूंढ लिया, पा गया के मैं उसका? एक नाखून भी ना पावे, बेरा कड़े भेज रख्या है ऊपर राम जी धोरे। अरे मेरे बाबू की बात सुनकर तमने बेरा ही पाट गया होगा अक हम कितने खतरनाक आदमी हैं। साफ साफ नहीं बोल सकता? रिश्ता करणा है तेरा, के सोचेंगे, छोरा आकड़ा बोल रहा है। तू अपने नीच इरादे पूरे करण खातर इतना गिर जाएगा, मन्ने कदे सपने में भी नहीं सोची थी। इब तक तो मन्ने नू लगा करता कि तू बस मेरे गैल छेड़छाड़ करता हांडै है। मन्ने इस बात का जमा भी अंदाजा कोन था कि तू मेरी बेटी पे भी बुरी नजर रखेगा। तेरी गंदी नजर मेरी बेटी पे भी है। अरे ओ बावली, मेरी उम्र ब्याह करण की रह रही है? मेरी उम्र रह रही है शौक पूरे करण की। मैं तो तेरी छोरी की बात करण लाग रहा सूं। इसका ब्याह अपने छोरे गैल करवा दूंगा, इसने मेरा छोरा संभाल लेगा। तन्ने मैं जबान संभाल के बात कर। इसका पापा सिर्फ लापता होया है, मरया कोनी। इस बहम में जीण की जरूरत ना सै। वो तो राम धोरे जा लिया। जिस तरह वो लापता होया सै, तम दोनों भी हो सको हो। अरे मैं तो छोरे का रिश्ता लेके आया सूं, तन्नै समझण बनाण आया सूं। चुपचाप इस रिश्ते नै अपणा ले। मैं अपणे हाथां तै खून खराबा ना करणा चाहता। इस दुनिया में सब तै घणा प्यार मैं तेरे तै ही करूँ सूं। अर तेरे गैल न्यू बण जाएगी तो मेरे दिल पे के गुजरेगी? खामखा तू इसनै और खो देगी, फिर तेरे धोरै के रह जाएगा? मन्नै गाळ देवैगी, अर फिर वे चीज मन्नै अच्छी ना लागै। चल रे छोरे, पहरा दे गुट्ठी, प्यार सै, तू तो खामखा चिंता करण लाग रह्या सै। अर बात सुण, आऊँ हूँ छोरे के सिर पे सेहरा धरवा के, अर सगुन सुगुन तो होते रहेंगे। तन्नै किसे चीज की टेंशन लेने की कोई जरूरत कोन्या। छोरी नै माला दे के तैयार राखिए, छोरे नै तैयार करके मैं इब ल्या। चाल उल्टी, सुणी कोन्या? अर बात सुण ले, कितै फोन फान करण की जरूरत ना सै। पैसा मोटा बगा राख्या है, इतने वे आवैंगे, इतने बाळक बूढ़े हो लेंगे अपणे। माँ, संभाल खुद नै। के संभालूं? समझ में ही ना आती, के बणेगा? क्यां ती रोण लाग रही सै? वा ना मरे, तै मन्नै मरणा पड़े? इन आंसुआं नै उसके खातर खराब मतना करे, बचा के राख। ऊपर आळे का शुक्रिया अदा करे अक मैं बच गया, ना तो करवा चौथ पे किसका मुंह देखे रे? अर रही बहू की बात, चिंता मतना करे, 1 घंटे में बहू ले आऊंगा। तू तो बस बहू के गृह प्रवेश की तैयारी करे। पोंछ ले इन आंसुआं नै। सही कहे माँ, बाबू रोण की जमा जरूरत नहीं है। ऐसी बहू ल्यावांगे जमा न्यू पटाखा ही, सारी उम्र गुण गावैगी। सुण गई? सुण गई मन्नै तो। हाँ, तो एक घर में मनहूसियत फैलाण की जरूरत ना सै। इन चेहरां नै ठीक कर ल्यो। आए हम थोड़ी हाण में। अरे इतणै आओ ना, यो माहौल ठीक रहणा चाहिए घर का। चल। सारी जगह मैं चालूं के? अरे बहू ए तो ल्याणी सै, अपणी बहू नै तो कम तै कम ल्याण की हिम्मत राख ले। सुसरा लागूं सूं उसका, जाण तै अच्छा लागूंगा। आड़ै खड़्या सूं मैं, जा। ठीक सै, जाऊँ मैं। बस, बस, भतेरा हो गया काम। आ जा। माँ! माँ के? माँ! आगे चल। छोड़ दे ना। सुणी कोना? इसनै छोड़ दे। आजा। बाबू, बाबू, इतनी भी समाई नहीं हुई, ब्याह होण तै पहले ही पी ली। बैठ। बाबू। बाबू, क्या हो गया? इतना डरे क्यों है? भाई। भाई दिख गया, जमाई कोनी दिख्या। थाम के सोचे, मर गया मैं? सारी बात सुन ली थी। अरे, इतना घटिया काम करया करैं के? क्यां का लोभ था? कमाण लाग रहा था ना मैं, सारी चीजां की मौज कर राखी थी ना थारी, हैं? इब खा लोगे? अर के धमकी द्यो थे इननै? अक पुलिस आळा तो मोटा रुपया खुआ राख्या है, कोई कोनी आवै। कड़ै हो रुपया? किसनै ल्या के दिया थारे तै? अर थमनै बेरा है ना, मैं गलत चीज का साथी नहीं हूँ। इब एक काम करो, चुपचाप गाड़ी में बैठो अर थाणे में मेरा बोलण तै पहले अपणे जुर्म कबूल कर लियो। सोनू बेटा, तेरा यो एहसान है ना, मैं जिंदगी भर कोनी भूलूंगा। आज मन्नै न्यू बेरा पट गया कि जिसके बेटा नहीं हो ना, तो बराबर में हो ना, पड़ोस का वही बेटा हो है। ना जी, मन्नै के करया है, मैं तो खुद शर्मिंदा हूँ। जब मैं ध्यान दूंगा तो शायद इतनी बड़ी बात ना होणी थी। थारा घर बच गया, म्हारे खातर तो वा ही बहुत सै, लेकिन म्हारा तो इन्नै खराब कर ए दिया। किसे तै मुंह दिखाण जोगे भी ना छोड़े। हो सके तो माफ कर दियो, बाकी इन्नै कड़ी तै कड़ी सजा दवाऊंगा। ठीक सै बेटा। रो मत।